कसन आलोचन करतेस को सुरेखा ते चलेल बग्गिवे हाँ होई माई हाँ तिगेल बग्गेची आलोचन करतेसिली कितले चांग चल्ली नवे ती चांग चल्ली म्हणून तू कश कळगो नाही माई ती दिवसाक 6-7 गंटेभर वाजीत काही आणि स्कूलाक रज मेळत मो आत्ताही तशी काही ती मस्त वाजूची बरोज करत काही औसून जोर करून खेळच्या पेटोक काही आणि आनमल वेन कोप्पना हाव आनमल देव म्हण प्र सांगतेसिली इतके पूर्ण वेती चांग चल्ली म्हण सांगच्याक तुगेल उतराक हासकाकी रडकाकी एकही कळना गो नाही गो ती आनमल वेर कोप्पना आणि दिस पूर्ती वाजून बरोन बसता म्हणून तू काय थंय वचून पळयला गो तीन संगीले नमून बसल्या मग कसन म्हणका तुगेल बुद्धी एक 3 वाजी नशिवे पूरा हंतो आउट ऑफ आउट मार्क्स घेतिले नाही मारे ती एक मार्क लायक घेतले कुडले ती भारी बुद्ध अंती म्हणवे हा तुका कसा म्हणका सुरेखा आता तू महिना तो आम पूरा प्रपंचन सगळी पूरा अंतो आउट ऑफ आउट मार्क घेऊनच आम्ही जीवन करतेसत वे त्यापुरा पुढे कालदल माई आता चढवान लायक मार्क घेतले रे लायक कॉलेज सीट मिळता मागिरी तंका एज्युकेशन पुरा चढ खर्च सना मागिरी बुदोन चढवांक कसपळे येती लायक कडे काम मिळता गुतुसवे तका हाव इतले वदाडूचे अत्त पळे येती तुमगेल पूतू पाप ते कालार तंक शिक्षा दायनी आता ते होटलान तू सकाळ दुखून रात इथे गोळतासत मु त्यापुरा पळयतन मग बेजार दत्त माई तकाची आमगेलंतू दल्ले वचो आमगेल चढू पुणी लायक अस का म्हणू हाव इतले प्रवद्दाट करची माई सुरेखा होड आफीसर दल्लरी ना होड काम अरसले कुडले तंगल जीवन भंगार दावन असना गो तंगल कष्ट तंका गोतस्ता तू कितली की कडेन पळे सिटीन तू एक सकाळी काळोख असताना उठून काम वचका समाची खाण नाण कसने असना ताजी नंतर त्यांनी रात्री येताना कितले वेळ दत्की आईल मगिरी बाईल चढवल तोंड पडोच्या काही तंग पुरसत असना पुरो दावन असता एक मुष्टी जेवतती आणि आड पडतती आणि सकाळ उठले तेंची पद मेळचे कायतारा केला जन शनिवार मेळत म्हणया ते 2 दिवस तंगल वरलेल कामा करता होईवे आणि सिटीन तो संबळ पावना म्हणून विंगड कामा काही सर्वतती काही टाइम मेळत की थंय जोडचाक पळयतती वैवे असल कितली की जनल जीवन आम्ही पडला वैवे आमगेल सोयरलंतू कितली की जन हेंची वदाटंत असतती तू संगी लायकला नवे कितली की जनना तुमगेले जीवन लायका बा हल्ले जीवन भारी लायका म्हणू वैवे हाँ त्यापुरा होई दलरी मैंदल कुडले हात बोन संबळ मेळतमो तंतु कसं दाय की ते गम्मत करी येता आमक तशिवे होटलांत व्यार दलरस नटलर ना गिराकी येऊ अंती सोडंती आम्ही खाण करचे कोरनो तंक राखून बसका वैवे व्यार दलरस ना म्हणल्यार ना तंक पुरा तशिवे गम्मत जीवन आणि हे आयतारानी म्हणल्यारी भोंच्या वच्चेत आमको त्यापुरा असवे कसनी ना पण सुरेखा जीवनंतू ದುಡ್ಡು ಭಾರಿ ಮುಖ್ಯ ಹೋಯ್ ಹಮೆ ಒಪ್ಪತ ದಲ್ಲರಿ ದುಡ್ಡು ಜೋಡ್ಚೇಚೆ ಕ ಜೀವನ नहीं कळवे मनुष्याक टाइम समजावून जेवचे मागीर न्हीद आणि मनोरंजन हे पूरा मुख्य गो बरी ದುಡ್ಡು घोळता रबलरी मनुष्य सुखार असतवे सांग पळया तगल आरोग्य वाईट दलरी ದುಡ್ಡು घेऊन कसं करत सांग तश मळरी चढुवांक वज्जी बरे म्हणचे चुकीवे माई चढुवा नाही हंगल म्हणके होटल कोण बसकावे कोणाल हणे बरपंतू देवान कसं बरेला म्हणू कोणाकही गोत ना सुरेखा तक रम्मी है नमने प्रेशर घालने चढुवांक वै औस दावनु तू चढुवांक वज्जी बरे म्हणचे पूरा सम्मा हाव ते ना म्हण संगना दल्लरी दुसरे लेद्राक चढुवांक केदनई ऊणी कोण पळोचे नजगो तंगे लेद्राक पुरा नकनतील उल्लोचे नज सुरेखा आता तुमची सांग तू खावा दुसरे सुन्ने लेद्रा कंपेर कोण उल्लेलरी तुको बेजार दायनवे तिगे लेद्रा कुल्लेलरी आमगे चढुवल मनावत्ता चिके तितून घेतती म्हण हाव तशप्र उल्लेलेल माई मिगेल चढुवांक हाव केदनई तशप्र हे कर ना माई
तुगेल उद्देश कसने असं सुरेखा केदनाही एक चरडा मुकारी आमगेल चरडुवांक तेगलून उल्लोचनज्जिगो ते चरडुवाल मनवेरी भारी परिणाम बीरवता आता हावांची दुसरे कोणचे बैल मनुष्य एद्राक मिगेल सून अशी तशी म्हण सांगल्यारी तुका बेजार दायनवे आम्ही कसनेची सोवून घेवचकी ना होगळून घेवचकी कसने असल्यारी आमगेल घरा भितर असका गो बाईची जन कितली म्हणारी भायरचींची आता तू बाबा कनी गोंडगे तिगेल एद्राक तशी पुरा उलेल मो मक्क ते कुडांत ऐकत असिले ತಂಗೆ ಎದ್ರಾಕನಿ ಭಾರಿ ಹೊಚ್ಚ ನಕ್ಕ ಮುಣ ಹಾವ್ನು ತೋತೈ ಬೈಸುನ ಐಕತ್ತಸಿಲಿ ಅತ್ತ ತೀ ಚೆಲ್ಲಿ ನುತ್ತರಾಗ್ತವೆ ಸ್ಕೂಲಾಗೆಲ್ಲ ಎಲ್ತದ್ ನಾ ಸಕಡಾಲ ಎದ್ರಾಕ ಹಾಗಲ್ಲ ಅಮ್ಮ ಅಶಿ ಮಂಟ ಸಿರಿ ಮಳರಿ ಬಬ್ಬಲ್ ಮನ ಕಿತ್ಲು ದುಕ್ಕದತ್ತ ಸಾಂಗ ನಾ ಬಾ ती ಚೆಲ್ಲಿ ಭಾರಿ ಚಾಂಗಿ ती ತಶ್ಪರ ಉಲ್ಲೆ ನಾ ಬಾ ಕೊಣಲೆ ಮನ್ ದುಕ್ಕೆತ್ತಲ್ ಚೆಲ್ಲಿ ನಯ್ಯ ಬತಿ तू ते ಚೆಲ್ಲಿ ಕೈಟ್ ದಿವಸ ಪಳೆಲೆಲೆ ನಾ ಅತ್ತೆ घडियक पळेल कुडले ती तुक चांगी दाम दिसलेवे बाबानी ती ಒಟ್ಟು ಏಕ ಕ್ಲಾಸ್ ಅಂತೂ कितले वर्ष तकून वजित असत वैवे बाबाक तिगेल पूरा बुद्धी ಗೊತ್ತಸ್ತಾ ती कसली म्हण ಗೊತ್ತಸ್ತಾ बाबू एक पण सांगतसिल आमगेल क्लास अंतेकली कीर्तना म्हणस तिक भारी अहंकारो केदनाही टीचर्स लागनी कसने पुणी सांगूनो त्या कसंते तुम्ही म्हणता मुगो स्कोप स्कोप की कसंकी त्यानी घेता म्हणून तसल चल्ली आता नुत्राप्तवे तुम्ही बाबाल खबर सोडाती आमगेल बाब तशींची असिलेल वैरी कसनपुणी सांगतारपचे आपण एकलोची बुद्धोन तू चांगो म्हणून सांगता त्यागेल उत्तर सोडाती ती चल्ली कितली चंदकून उलयत असेल गोतस्वे ना बा ती तसल चल्ली नाही हांव इतले सांगल्यार आनी कितेंची उलयत मुगो तुक्क समकोरू म्हाका दायना सायबिणी ती आमगेले रामकृष्णाले सूनस मु मिथिला भारी चांग चल्ली नाही गो सून मला सून गो ते पुष्पा कितले पुण्य केल्या की आता कसं लेक्तिगेल खबर मिगेल पोट जोडचकवे वै मगोतस तुमक त्या मिथिल म्हणरी एक नमने भारी मोगु वै वै पुष्पाक भारी पुण्य केल्या सुंदरी ते दी सांगता असेल नवे तुमगे लगी आ पूरा ऐकल्या सुंदरी लुत्तर सोडी ती ರಂಡೆ ಹೊರ್ಚ್ಕತೀರಿ ಕೊಣಕ ಸಂದದೆಲ್ಲ ಕರ್ತಾ ಕೈಲೆಕ ದೌ ಕೈಲ म्हणता हस्तेक दौ हस्ती म्हणता कसद ऐकी म्हणतती तिगेल विषय सोडी आम्ही ते दिस पळला मो आमगे ते गणाव मा दिवस आइलतेद ना कितले काम केली गोती भारी चुरकु चल्ली गो वै वै भारी चुरकु चल्ली घरा वचून पळलावे तुम्ही हंग आईल कडे 4 जण लेद्राक चुरकुदान काम केल कुडले ती भारी चुरकुदत तुमका घरा वचून पळोका तंगेला उतारू पळेल्वे हाव दुसऱ्यांक होगलील कुडले तुका कशी कोपयले तशी नवे तुगेल पुत्ताक हो बब्बल ना मन घेऊन मग कशी झरयतसती नवे मग गोतस माई तुमक मिगेल पशी टीचरी मोग चढा म्हणून हाव तिगेल म्हणके कोरका माईक ती एक पैसे मर्यादी ना गोतसवे ती कसलेक माई मावांक मर्यादी ना गो माई मावा वैरी तिक भारी प्रीती अस ते दिस पळे चूडी दिवचा आइलतेद ना एक गडबाईस को मिथिला म्हणरी ना माईक जोर ताप इला हाव ना म्हणरी तंकेक नमने टेन्शन दत्ता आता तंका उना उना बजिल तंदला पाजनी कोण देऊ का म्हणू धावली मुगो हेंची साक्षी नवे ती माई मावांक चंदुकोन पळोंग घेता म्हणू हो तीन बरी तोंडान सांगील तुम पुडगासस हाव तुम कितली प्रीती दाखयता पुडवाना तिलतेद ना तुम कितली केअर घेता त्यापर तुम पुडगास ना नवे पळे हाव असिल विषयो पळलेल विषय सांगलरी तुका कितले कोप येता आणि ते चल्लेक पळलेले ना तुवे तशस्तना ते बब्बा लेद्राक ताना मने होगलीला रे बाबा कोपिया ना गो हे तू अर्थ कोण घेऊ का गो सुरेखा कसं की माई मागके कೈ ಮತ್ತೆ ವತ್ತನ ಬಿಟರ್ ವತ್ತನಿ ಹಂಗ ಬಸ್ಲರಿ ಮಿಗಲ್ ಮತ್ತೆ ನೀತ್ಲ ವಾಯ್ಡದತ್ತ ಮಕ್ಕ ಕಿತ್ಲ ಬೇಜಾರ್ದಲ್ಲ ಗೊತ್ತಸ್ವೆ ಹೋ ತುಕು ಬೇಜಾರ್ದಲ್ವೆ ಸಾರಿ ಗೋ ಸುರೇಖಾ ನಕ್ ಮಕ್ ತುಂಗೆಲ್ ಸಾರಿ ಇತ್ಲ ಬೇಜಾರ್ ಕೆಲ್ಲಿಂತಿ ಅತ್ತ ಸಾರಿ ಕೈ ಸಾರಿ तू बब्बल अम्मू वैगो तेट बब्बा नुल्लेल म्हणके उल्लेट मुगतो आव कुशाल केलेल गो सैबिनी मक्क मिगेल सूनाची मुख्य गो मिगेल सून म्हळ्यार म्हाका भारी प्रीती गो सांगचे पुरा सांगचे मागीर लोणी लावचे
हाय इतले वेळ तुम्ही आमगेल व्हिडिओ पळयलिंतनवे हाजे ಬಗ್ಗೆ तुमगेले अनिसिके अभिप्राय विसरनाशी कमेंट्सान तिलसी येते आणि एक लाईक करचेक विसर नाकती तशी तुमगेल सोयरांक शेअर करनो तांकां सबस्क्राइब करून घेवचेक सांगती आमकां मस्त व्हिडिओ घालचेक सपोर्ट करती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मेळटती धन्यवाद।